भोजपुरी के हॉट अदाकारा अम्रपाली दुबे अपन 3 साल के करियर में कई गो सुपरहिट फिल्म दिहली और ऐसन कई गो कारनामा कैली जौन कोनो भोजपुरिया कलाकार खातिर आसान नहीं थी। अभी ताजा खबर बा निरहुआ हिंदुस्तानी 2 के अम्रपाली दुबे के एगो गाना म्यूजिक कंपनी यूट्यूब पर रिलीज कैलस और गाना अपलोड होते ही यूट्यूब पर व्यूअर्स के बाढ़ आ गई। साथ में यूट्यूब पर वो गाना ट्रेंडिंग लिस्ट में तीसरा नंबर पर चल गई। आप लोगन के बता दी कि ई गाना के देखे वाला के तादाद बहुत काफी बा। भोजपुरी जगत के ऐसन एकलौता अदाकारा बाड़ी जेकर 3 गाना 2 करोड़ से अधिक देखे वाला बा। 2 गो गाना रहे मुकामा 0 किलोमीटर के जौन उनका ऊपर फिल्मावल गई रहे, जौन गाना के 5 करोड़ से भी ज्यादा लोग देखले बा। यही तरह सत्या के एगो गाना 1 महीना में ही 2 करोड़ से ज्यादा लोग देख चुकल। वो गाना में कमेंट भी बहुत अच्छा आयल बा। लोग कहले कि पवन सिंह के साथे अम्रपाली जी गाना जरूर करी। अम्रपाली दुबे अपन कम दिन में इतना बड़ उपलब्धि हासिल कैले बाड़ी जौन और लोग के नसीब में बहुत कम बा। अब देखे के ई बा कि अम्रपाली दुबे पवन सिंह के साथ दूसरा भी गाना करत ताड़ी कि ना। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया ने।